जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत हे। और अभी मैं यहाँ आराम करत हूँ, खाना नहीं खाया हूँ। दोपहर के खाना खाना है मोला अभी। दोपहर में नाश्ता बस करे रहे हूँ और खाना नहीं खा हूँ, तो खाना खाऊँ अभी। ऊपर में आ रहे हूँ संगवारी हो कपड़ा लेगे ला। कपड़ा लेगे ला ऊपर में आ रहे हूँ। और चलो संगवारी हो, नीचे मिलथों मैं, खाना वाना खा के मिलहूँ या तो डायरेक्ट शाम को मिलथों, देखूँ। तो चलो बाय बाय। संगवारी हो, शाम हो चुके हे, शाम के 5:30 बज चुके हे और मैं बैठे हूँ दरवाजा के पास, रूम के दरवाजा के पास बैठे हूँ। का करूँ, अब वीडियो अपलोड करे हूँ, आज सुबह 9 बजे अपलोड नहीं करे रहे हूँ ना, तो अभी 5 बजे अपलोड करे हूँ संगवारी हो। 5 बजे अपलोड करे हूँ। और मम्मी तो अभी है नहीं, देखबो का सब्जी बनाबो। कल तो बाजार रिहिस, मंगलवार बाजार होथे हमर तरफ, तो बाजार रिहिस त हमन अभी बाजार नहीं जा पाथन, पापा ही बस जाथे। और हमन ला जैसे भाजी खाना रहथे, कुछ भी भाजी या तो कुछ कुछ और खाना रहथे ना, तो माँ अउ मैं हो जाथन, ले ला भाजी वाजी। पापा तो भाजी अपन पसंद के लाथे, लेकिन हमन ला जो पसंद रहथे वो ले जाथन हमन ह। त अभी नहीं जा पाथन, जब से चंद्रपुर से आए हूँ ना, गेच नहीं हूँ बाजार ना। त ए बगल वाली दीदी जाथे एक झन, त वो दीदी बोले रहे कि ला दे भाजी करके, तो प्याज भाजी लाए रहिस हे अउ पापा भी प्याज भाजी ला लिस। त ना अभी प्याज भाजी बना रहे हूँ सुबह ये दे, और मम्मी बोलत अभी और प्याज भाजी बनाबे या तो करमत्ता भाजी भी, करमत्ता भाजी भी बना सकथन। देखबो का भाजी बनाबो ते। मम्मी आही त फाइनल बताही का भाजी बनाना है कैसे। मैं तो बैठे रहूँ, का करूँ संगवारी हो। देखो, तुलसी चौरा बैठे हन। कब होही मोर 100 सब्सक्राइबर संगवारी हो? 100 सब्सक्राइबर बहुत, अभी तो बहुत लगे टाइम ऐसे लगे बहुत। संगवारी हो, एती कैमरा हे, एती कैमरा, लेकिन एक कैमरा देखबे ना, तहाँ लगही, लेकिन का बोलत हे, सेती समझ नहीं, कैमरा देखत हे। अब ऐसे देख के बोलबे ना, हाँ, त समझ आही, त लेकिन अलग डहान दिख जाथे। वैसे करहूँ त कैसे देखहूँ ले, तो नहीं दिख सके संगवारी हो, दोनों में तकलीफ। कंघी ऐसे बस करे हूँ ऊपर से, पूरा बाल खोल के कंघी नहीं करे हूँ, रेडी भी नहीं हुए हूँ। का रेडी होबे इतना गर्मी में, अब गर्मी के दिन आ गए त। अरे हो, कोई लइका भी नहीं आत। अभी सबके पेपर चलत ना, तो सब पेपर में पढ़ाई करत हे पेपर के सेती। अगर मम्मी मन थोड़ा ना आन दी, ट्यूशन जात हे लइका मन ह, पेपर बर पढ़त हे। जैसे गर्मी छुट्टी लगही ना, तब सब लइका दिखही, लेकिन गर्मी की वजह से ना घर के हवा खाही, बाहर के हवा कहाँ खाही। लेकिन गर्मी छुट्टी में ही खेल पाथे लइका मन ह। हमारे यहाँ लाडो बहुत उदबिरिस होगे, बहुत ज़्यादा उदबिरिस करथे बाबा। संगवारी हो, एक आध दिन आप मन ला मैं ओकर वीडियो, मतलब वीडियो बहुत सारा है ना, ऐसे अपन जो पर्सनली बनाथन ना वीडियो अपन लिए, तो वैसे बहुत सारा है। एक अगर मैं बनाहूँ ना, तो कितना मिनट के वीडियो बन जाए, आधा घंटा के वीडियो बन जाए, अगर मैं एक ठो बनाहूँ ओकर वीडियो ला इतना। जो नहीं डाले वो सिर्फ वैसे, मतलब व्लॉग वीडियो बन जाए। तो संगवारी हो, कभी न कभी ओकरो वीडियो पूरा लॉन्ग डाले लगही, डालहूँ भी, अभी नहीं तो कभी, लेकिन होही जरूर। ओकर, हमर टाइम में सब नहीं रहिस मोबाइल ना, त हमर उतना फोटो नहीं, फोटो ही नहीं, मतलब बहुत कम ना, एक दो ठो पा जाबे मोहल्ला में, घर में तो है ही नहीं, एक ही ठो है, एक या दो ठो। और एक झन सामने वाली, ओकर यहाँ पागिस तो पागिस, वरना फिर काकरो घर नहीं फोटो ऐसे। ओकरे घर ज़्यादा रहेन, सामने वाले घर, त हवे ओकर फोटो। त अभी लाडो हे त छोटे हे ना, तो हमर पास सब मोबाइल के सुविधा है, हर चीज़ मोबाइल में। इंस्टा में भी मतलब रील भी पोस्ट करथन, स्टोरी भी डालथन, और व्हाट्सएप में स्टेटस रखथन, सब में। और एक तो अब यूट्यूब भी आ गया, यूट्यूब चालू करे हूँ तो यूट्यूब में भी डाल देता हूँ कि कल के दिन में वहाँ अपन वीडियो देख सके, ऐसा करके। अपन फोटो वीडियो देखे बर ना तरस जथन, फोटो देखते ना अपन, ऐसे करके। ओकर इतना फोटो, इतना वीडियो ना। अब देखे वो कैसे हाय बोलथे, हाय बोल बोलथे, इतना बोलही धीरे धीरे, छत्तीसगढ़ी में बोलही जय जोहार करके। लेकिन फिलहाल अभी तो हाय बोले सिखात हन, मतलब हाय बोल देथे। वो अलग टाइप के ओकर हाय बोलथे, वीडियो मन ला देखो संगवारी, अलग टाइप के मुंह बना के बोलथे हाय। हंसी आथे, बहुत उदबिरिस हो गए। रोज सुबह शाम बात करथन वीडियो कॉल में या तो नॉर्मली कॉल में। वो टाइम वो लाडो ह बहुत दिन से रहिस ना, मैं मतलब मैं ओकर पास बहुत दिन से रही हूँ। ओकर बर्थडे दिन में गे रहूँ मैं, नया साल रहिस ना, वही दिन में ओकर गे रहूँ। और 2 तारीख को ओकर जन्म है, तो 2 तारीख को वो इस बर्थडे उर्थडे मनाइस हे, पार्टी वार्टी करिस ता, वो होइस हे। तहान बहुत दिन ले रहे हूँ, मतलब मैं यहाँ 1.5 महीना रह गे रहूँ, 1.5 महीना वहीं व्लॉग शूट करे हूँ। फर्स्ट व्लॉग वहीं से आइसे, काबर वहाँ घूमे ल जाऊँ तो वहीं से आइसे। तो उतना दिन रहे हूँ ना, तो ओला भी आदत हो गई रहिस, एक साथ सोना तो जान गई रहिस ना। और जैसे दीदी ऊपर में रूम में रहे, मैं नीचे में रह जाऊँ, या तो दीदी नीचे में रहे, मैं ऊपर में, और लाडो मोर पास है, तो मतलब वो रह जात रहिस मोर पास, उतना भी नहीं रोत रहिस हे। अब रोही बच्चा, काबर नहीं रोही, लेकिन एकदम ना नहीं है ऐसे वाले में रह जात रहिस बहुत। तो वो टाइम तो रह गई। अब मैं उतना दिन रहे हूँ ना, यहाँ आया हूँ ना, तो अच्छा नहीं लगत। यहाँ भी आया ना, तो दीदी मन हफ्ता दिन, एक हफ्ता रुके रहिस शायद ना, तो अच्छा लगिस हे। तो लाडो भी रहिस हे, तो आदत हो गई रहिस हे एकदम, तो गिस ना, तो एकदम अजीब लगत। और अभी ये दे और आए रहिस हे कुछ दिन पहले, कुछ काम से आए रहिस हे, तो आए रहिस हे ना, तहन वो गिस ना, तो उतना पता नहीं चलिस हे काबर, वो टाइम बहुत ज़्यादा नहीं रहे। और धन तो मतलब ना ऐसे बोलो तो बहुत जल्दी ऐसे दीदी मन हा आइस ना, तो मोला पहचान गिस हे लाडो, वरना वो ना कुछ दिन और रह जातिस ना, 1 महीना म आतिस ना अगर दीदी हा, तो ना मौसी कोन हरे करके भूल जातिस। वीडियो देख के जान जी, मतलब ना नानचिक हे, लेकिन कार्टून लगाही ना, एक मोटा हाथी वाला एक ठो कार्टून आथे, और मैं तोता वाले सब वीडियो मोर पास ना ओकर, तो वो सब लगाही ना, तो साथ से देखही ना, और जैसे मोर भी वीडियो आ जाही ना, तो जान जाथे। म्यूजिक डालथो ना, बैकग्राउंड में म्यूजिक डालथो ना, जो छत्तीसगढ़ी धुन हरे, वहाँ पारंपरिक छत्तीसगढ़ी धुन हरे, त वो वाले डालथन ना, वो एकदम सुनत रहथे, वो बहुत अच्छा लगथे शायद। हाँ, चलो संगवारी हो, बहुत बात हो गई लाडो की। बाद में मिलथन।